जगह जगह काकर अंगना में हे, काकर परछी में हे, काकर घर में हे, पथरा मन ह। मतलब नॉर्मल दिखत हे, बाकी ये पथरा लौटे हे, बस ये कहत हे। तो यह पथरा लौट गे, बाजा ह भी पथरा लौट गे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। त संगवारी हो, अभी फिलहाल मैं पहुंच गए बरतिया भाठा। ते हाँ, रहस्यमयी आप मन ल बताहा कुछ जानकारी। पूर्वज मन के काफ़ी ज़्यादा है कि कहावत है कि बरतिया भाठा, बरतिया जात रहिस हे त बरतिया ह पूरा पथरा लौट गे सतयुग में। ठीक है, तो बरतिया भाठा है मेन रोड में, ये जगह भंवरपुर के। तो आप मन ल बताबो का है, कैसे है, पूरा रहस्यमयी है। एकर वीडियो एक आध दो ठा आप मन ल यूट्यूब में मिल जाही। ठीक है, तो एक जी भैया मोला साथ में ले जा, पूरा घर बन गए भाई, पथरा सथरा के बीच बीच में पूरा घर बन गए, तो ओतका ज़्यादा जानकारी नहीं दिखत है कति है का है तेला। बाकी एक जी भैया जी बताइस हे त जात हन, देखत हन, आप मन ल बताए के कोशिश करबो। ठीक है, पूरा रहस्यमयी है पथरा ह। चलो आप मन ल बताथन। ये सब मन हरे को हो? हाँ, सब पत्थर है, ओवर, वो बाजा है। हाँ, हाँ। कति बाजा है? वो है, वो दे दे। हाँ, तो संगवारी हो, ये देखो, ये पथरा आप मन ला नॉर्मल दिखत हे, बाकी ये पथरा लौटे हे। ये भैया जी बताइस हे, ये दे भैया जी अभी पूछे हो गाँव के, ये जतका आप मन ला पथरा दिखत हे, नॉर्मल नॉर्मल आप मन ला दिखत होही, बाकी ये सब है ना पथरा लौटे गे हे। ठीक है, तो अभी फिलहाल सब जगह घर बन गए हे दे अगल बगल में, तो ओतका जानकारी नहीं मिलत हे। जगह जगह पूरा घर घर या पहली पूरा यह परिया रहिस हे, त पूरा अच्छा खासा मस्त दिखत रहिस हे। त भैया जी अभी कहत हे, ये दे हा बाजा है कहत हे। जब बरतिया जात रहिस ना संगवारी हो, त ये बाजा है, बाजा के डिजाइन में आप मन ल दिखत हो, ये दे, ये बाजा के डिजाइन में ते हा पथरा लौट गे, बाजा ह भी पथरा लौट गे। मनसे वक्त जात ला, अउ कतिंग हे? अब इधर भी, यार, बस है। इहा? हाँ, बस। त संगवारी हो, ये दे पूरा घर बन गया, आप मन ल बताए हों ते दे घर के अंदर में, ये दे बतात हे भैया जी कि ये जो आप मन ल दिखाई देत हे ना, ये ह बस है कहत हे। पहली के बस है कहत हे, अउ बैला गाड़ी कुछ होय, आप मन समझ जाहू। अउ कहाँ पहली के कहाँ बस मिलही जी, ठीक है? त आप मन ल समझहू कि बस है कहत हे, कुछ प्रकार के होही बैला गाड़ी या कुछ भी होय। आय आप मन ल दिखत हे घर के अंदर में पूरा एमन पथरा लौटे गे हे, काबर बरतिया भाठा के अब घर बन गए हे, तो ओतका ज़्यादा कुछ पता नहीं मिलत हे घर घर में, ठीक है? त भैया मन सब अपन अपन जगह देख देख के घर बना डारे हे गाँव के मन। अउ आगे देखत हन का हे कैसे तेला। अउ ये भैया कोई अंग ये थोड़ा संगवारी है तो घर के थोड़ा अगल बगल अउ आगे हे नहीं दे, ते आप मन सब दिखत हे सबूत चे बरतिया भाठा जो लौटे वाला। आ जतका दिखत हे मन नॉर्मल पथरा आप मन मत समझहू, ये सब लौटे वाला है, ठीक है। कोई हे मनसे, कोई बैला गाड़ी है, कोई का है, बरतिया में का का सब आथे आप मन ल पता च होही बरतिया में, ठीक है। आ जतका आप मन ल दिखत हे सब वही चे भैया जी बतात हे। अउ देखा अगल बगल सब अंग हे, कोई हे लंबा है, कोई जे साइज में है, कोई हे मूर्ति जैसे दिखाई देत होही आप मन ला। ये देखो कैसे दिखाई देत हे, भगवान जैसे मूर्ति जैसे दिखाई देत हे ना। ए देती देखो, ए दे देखो, ए दे कैसे डिजाइन में है। एला देखो पूरा ठाढ़ी ठाढ़ी है संगवारी, सब मनसे जैसे काबर मनसे मन लौटे हे त वैसे तो रही। एला देखो ये भी पूरा ठाढ़ी है, ठीक है। जतका भी अभी पथरा बतात हूँ आप मन ला, लौटे वाला सब ठाढ़ी ठाढ़ी दिखत हे। त संगवारी, थोकन घर के में थोकन मैदान अंग आगे हूँ, ये दे बगल के साइड अंग। त ये अंग ला दूरिया से आप मन ला बताए के कोशिश करत हूँ। देखो, ये सब जतका भी घर बने हे, ये सब में पथरा लौटे हे, ठीक है। जगह जगह काकर अंगना में हे, काकर परछी में हे, काकर घर में हे पथरा मन ह। और ये भैया जी रहिस हे ते बतात रहिस अच्छा से। और ये दे आहू अंग पथरा हे, जतका भी अगल बगल में पथरा हे जगह, सब बरतिया भाठा हे, लौटे वाला हे, जतका पथरा, ठीक है। ये दे हे, ये दे हे, ये दे हे, कड़का कड़का हे ये दे। त जब जो कोई, अभी देखो वही दे दिखत हे, आप मन ला दिखत होही, बारी के किनारे में बहुत लंबा सा पथरा, वो भी लौटे वाला है, ठीक। त संगवारी हो, पूरा व्यू देख ले हो ये जग के, और जतका भी पथरा रहिस, जो कुछ रहिस, अभी ओतका ज़्यादा खास नहीं है। अगर पहली आ जात हे, स्टार्टिंग कर रथे ना 2010-11 में, त तो पूरा बता दे रथे, कहानी पूरा खाली रहिस होही ये जगह ह। त ये फिलहाल पूरा घर बन गए हे अच्छा खासा। और आप मन ला बताए हूँ बरतिया भाठा जो पथरा लौटे हे, ठीक है। त पूरा भी बता दे हूँ का हे, कैसे अच्छा लगिस होही आप मन ला, त कमेंट जरूर करहू, लाइक करहू, शेयर करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, ठीक है। तो चलो मिलथन नेक्स्ट व्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय, टाटा, सी you.